I hate you, I hate you, I hate you. I love you, I love you, I love you. Satish भाई और अनिकृति मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत है। आप मन के आज फिल्म लगे है, कैसे देखते हो दर्शक मन के जो मया दुलार है? बहुत दिन से ये फिल्म के अगोरा रहिस सब दर्शक मन ला, और फाइनली आज ये फिल्म लग गए है, तो का कुछ कहना है ये फिल्म के बारे में? सबसे पहले तो सीजी नरेश, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज बहुत ही सुंदर दिन है, प्यार भरा मौसम है, तै मोला वैलेंटाइन डे के दिन और मातृ पितृ दिवस दोनों एक साथ हमन मनात हन। एक प्यार भरा फाउंडेशन, माता पिता के प्यार भी देखे मिलही आप मन ला, और एक लव कपल जो चाहिए आज के दिन के जो मिसाल बने हैं, वो चीज़ भी देखे मिलही। और जेन हिसाब से जनता मन के रुझान मिलत है, हमन ला बहुत ज़्यादा अपेक्षा मिले है और बहुत ज़्यादा उम्मीद है कि पिक्चर बहुत अच्छा कर जाही और स्टोरी बेस्ड है, बंधे हुए है। मोला निश्चित तौर पे आगे की बात हमर हीरोइन बताही। अच्छा, ये जो फिल्म आज रिलीज होइस हे वैलेंटाइन डे और साथ ही साथ मातृ पितृ दिवस भी है, तो कैसे देखते हो ये फिल्म ला आप मन? जरूर ये चीज़ आपको हमारे पिक्चर में देखे ला मिलही, काबर के पिक्चर जो है तै मोर लव स्टोरी नाम है और तै मोर लव स्टोरी। हाँ, तै मोर लव स्टोरी। अच्छा। और साथ ही साथ एमा आप ला एक चीज़ बता दो, एक कपल के प्यार देखे ला मिलही, लेकिन एक सौतेली माँ और एक बेटी के भी प्यार देखे ला मिलही। जैसे माता पिता दिवस है तो एमा ये मैसेज भी जात है कि सौतेली माँ हमेशा सौतेली माँ जैसे प्यार नहीं करे। कोनो कोनो माँ ऐसने होथे जो सगी माँ से भी ज़्यादा प्यार करथे, वो चीज़ आप ला ये पिक्चर में देखे ला मिलही। और साथ ही साथ आज अतेक बड़ दिन है और एमा हमर ट्रायंगल लव स्टोरी मया के संगम ये हमन लेके आए हैं आप मन बर। त आशा करहूँ कि प्लीज आप मन भी अपन मया दुलार जरूर दो। मतलब ये फिल्म अगर दो बार अगर एकर डेट निकले है तो एक जो होथे ना कि जो भी होथे अच्छा होथे, तो वैलेंटाइन डे के दिन ये सेलेक्ट होइस हे, ये आप मन कैसे देखते हो? हाँ, मैं तो कहता हूँ ये संयोग है हमारे लिए और छत्तीसगढ़ के जम्मो जनता बर भी संयोग है, हमारी इंडस्ट्री के लिए संयोग है और खासकर हमन के लिए। काबर के दिन अतका प्यारा है और सब तरफ प्यार के सुगबुगाहट और एक खुशबू आत है, सौंधी सौंधी खुशबू जो प्यार के मिलत है आज के दिन में, तो ओकर बहुत ही बेहतरीन रिस्पॉन्स मिले। मैं तो कहता हूँ बस ये चीज़ भी सीखे मिलिस हमन ला कि जतका इंतज़ार होथे तो इंतज़ार के फल, मतलब कुछ चीज़ समय से पहले नहीं मिल पाए, एकर सीख भी हमन ला मिले है, है ना? अच्छा, ये फिल्म आप मन डेब्यू करत हो, पहली बार ये फिल्म में रोल करे हो और आप मन के साथ में हंस झन पगली फेम अनिकृति चौहान जी, तो एकर पहली शूट हो चुके रहिस, लेकिन साथ में करे के अनुभव है, काम करे के अनुभव कैसे रहिस? नो डाउट ऑसम, मतलब जितना तारीफ करूँ कम है। साथ में एक अच्छे कलाकार को एक सही पार्टनर की होना बहुत ज़्यादा ज़रूरी है, तो उन्होंने हर तरह से हम लोगों ने कंट्रीब्यूट करी है स्क्रीन प्ले, और हर तरफ से मुझे सपोर्ट मिला है मैम की तरफ से, और ऑब्वियसली आप सब शायद स्क्रीन पे देखे हैं और सबको पसंद भी आ रही है हमारी दोनों की जोड़ी। तो का दर्शक मन सोच सकत हे कि तै मोर लव स्टोरी 2 आही? बिल्कुल कल्पना करे जा सकथे। अब सब जनता के ऊपर है, जनता मन के जतका ज़्यादा जनता पहुँच जाए, अपन आशीर्वाद दे, हमन जरूर प्लान करबो कि तै मोर लव स्टोरी 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10 तक पहुँच सकें हमन। मैम, आप मन एक्सपीरियंस बताओ, ये लव स्टोरी, तै मोर लव स्टोरी जब आप मन करत रहे तो कैसे एक्सपीरियंस रहिस हे आप? हालांकि वो टाइम में हंस झन पगली नहीं आए रहिस हे। हाँ, सबले पहले जनता ला ये जानकारी दे दो कि अभी तो सब मोला हंस झन पगली फेम और ओखर पहले I love you करे रहे, ओखर नाम से जानथे, लेकिन आप मन ला बता दो, जब पहली मोर फिल्म आए रहिस हे I love you, ओखर बाद ये फिल्म के शूट होए रहिस हे। कुछ कारणवश दो बार डेट आके ये फिल्म थोड़े डिले हो गए। वो कारण सिर्फ ये रहिस हे कि वैलेंटाइन डे हा चाहत रहिस कि ए दिन मा तै मोर लव स्टोरी पिक्चर आए, और जो भी होथे समय के अनुसार हर चीज़ अच्छा ही होथे, और अगर अच्छा सोचहू तो हर चीज़ अच्छा होथे। त प्यार के दिन हमन प्यार वाले कहानी लेके आए हन। हाँ, तो ट्रायंगल लव स्टोरी है, लेकिन ट्रायंगल लव स्टोरी भी ऐसे नहीं कि एकदम आप मन ला ऐसे देखे ला मिलही, समझना पड़ही कि कैसे अब्बड़ कना, अब्बड़ कना, अब्बड़ तकलीफ झेले हवं मैं दादा, एल पाए बर गो पिक्चर म। मोर संघर्ष, मोर मया के संघर्ष ल देखे बर जरूर पहुँचहू तुमन ला। मैं हाथ जोड़ के विनती करत हूँ, सब्बो छत्तीसगढ़ के जनता मन ले विनती करत हूँ, पहुँचहू जरूर, है ना? अच्छा, ये फिल्म आप दोनों के बीच में थोड़ा नटखट अरे, हमन तो पिक्चर के यूनिट, हाँ, हाँ। से हो जाए दर्शक मन के लिए। I hate you, I hate you, I hate you. I love you, I love you, I love you. ये हमारा पैटर्न डायलॉग है पूरा पिक्चर में। तो ये चीज़, ये जो नोक झोंक है, यही पिक्चर ला बड़े भाथे, लोगन ला भाथे। तो ये एकदम हमन मन के ना हर जगह ये I hate you, I love you, I hate you, I love you, ये पूरा पिक्चर में चलत है। अब वो काबर चलत है, ओखर बर आप मन ला पिक्चर देखे ला देखे ला पड़ही। तो जैसना शुरुआत होए है, मोर हिसाब से जैसना शुरुआत होए है, वैसने आगे भी दर्शक मन के प्यार बढ़त जाही, मोला उम्मीद है। और बाहर से भी जो 15 स्क्रीन में हमन के फिल्म रिलीज होए है, तो सब तरफ से बहुत ही बेहतरीन रिस्पांस मिलत है। तो मोला उम्मीद है आने वाला समय में दिन अउ बढ़त जाही हमर पिक्चर के ग्राफ हर। तो निश्चित तौर पे एक बेहतरीन सुहावना मौसम में हमन फिल्म लाए के कोशिश करेन, वो हमला सार्थक दिखत है, हमर सोच सार्थक दिखत है, हमर समय सार्थक दिखत है और हमर फिल्म के थीम सार्थक दिखत है, जेला प्यार भरे मौसम के लिए संजो के रखे रहेन। दर्शक मन से एक ही चीज़ कहना चाहबो, जतका ज़्यादा बड़े संख्या में हो सके आप सब पहुँचो अपन नियरेस्ट सिनेमा घर में। आप मन ला फुल एंटरटेनमेंट के गारंटी, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट। तैं मोर लव स्टोरी। आप देखत हो सीजी नरेश चैनल, हमर नरेश भैया के चैनल। सबसे ज़्यादा लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। शेयर करो। और पिक्चर ला देखे जरूर झन भुलाहू।